थ्व क्रमय् नामसंगीति हे झीसं नकतिनि थ्व पाठ यानाच्वंगु नामसंगीति नं थ्व श्लोक वने धुंकल। थ्व समता ज्ञानय् 17औं 17गू श्लोक खः। नानायान नयोपाय जगदर्थ विभावक यानत्रितय निर्यात एकयान फलस्थित धकाः थ्व श्लोक वयाच्वंगु दु। थ्व श्लोक चाहिँ थन बुद्ध धर्मय् विभिन्न भिक्षुपिं झीसं खनाच्वंगु दु, विभिन्न किसिमं धर्म यानाच्वंगु खनाच्वंगु दु। वास्तविक धर्म छु खः ले धकाः श्रावकपिन्सं स्वयेबलय् थ्व महायानपिन्सं, वज्रयानपिन्सं यानाच्वंगु पति छु यानाच्वं, धर्म हे खः ला मखु ला, बुद्ध धर्म हे खः ला मखु ला थें च्वं। हानं श्रावकपिन्सं यानाच्वंगु, थ्व वज्रयानपिन्सं यानाच्वंगु स्वयेबलय् थ्व थेरवादपिन्सं यानाच्वंगु तसकं हे मगाःगु, मचाःगु, अज्याःगु पति व थें च्वं। थथे यक्व झीत मिलय् मजुयाच्वंगु, मथुयाच्वंगु नं खने दु। अले व थें तुं झी उपासक उपासिकापिन्सं नं खास बुद्ध धर्म छु खः ले, झीसं खनाच्वंगु ला दु, धर्म यानाच्वंगु नं खने दु, गुम्बा नं खनाच्वंगु दु, विहार नं खनाच्वंगु दु, झी न्हिं न्हिं बहालय् बहालय् वनाः नं धर्म यानाच्वंगु दु, भजन यानाच्वंगु दु, तुतः ब्वनाच्वंगु दु। थथे जक खः ला धर्म अथवा मेखतं नं दु ला धयागु झीसं सीकेगु लागि न्हापां झीसं वइत छुट्याये याये, छु छु खः धयागु छुट्याये याये सल्लाह यायेगु झीसं वइत बांलाक थुइके फइ। गुकथं यानावनेमाःगु खः धयागु थुइके फइ। थ्व हे थुइकेगु खँया विषय थन नानायान नयोपाय जगदर्थ विभावक धकाः नामसंगीतिइ नं उल्लेख यानाच्वंगु दुगुलिं यानाः झीसं थुइत हे भतिचा परिचय बीगु धकाः थन थौं बिचाः यानागु जुल। आः थन आः थन झीसं त्रियान झीसं खनाच्वंगु पति थन बुद्ध धर्मय् स्वंगू, थन झीसं प्रत्यक्ष खनाच्वंगु पति गथे दु धाःसा, थन बुद्ध धर्मय् झीसं येँ यल ख्वपय् अथवा मेथाय् देशय् नं तिब्बतय् दक्व न्यंकं नं कायेबलय् झीसं थन भजन नं यानाच्वंगु दु, थ्व इत्यादि जात्रा, पुजा विधि, जंक्व यायेगु धाल, गुरुमण्डप दने धाल, धलं दने धाल, अथे नं गुलिं गुम्बाय् वने धाल, गुम्बाय् प्रवचन धाल, गुम्बाय् वने धाल, दण्डवत यायेगु धाल, गुलिं छगू किसिमं भावना यायेगु, ध्यान यायेगु तरिका वइ, गनं वनीबलय् हानं छगू किसिमं तरिका वइ। इपिं निगुलिं याये ज्यू ला मज्यू ला, इपिं निगुलिं छुं भिन्नता दु ला इत्यादि। वया छम्ह व्यक्ति थ्व श्रावकया अनुसारं नं प्र्याक्टिस यानाच्वनी, व झी थ्व तिब्बतन धर्म अनुसारं प्र्याक्टिस यानाच्वनी, महायान थ्व गुरुजुपिनिपाखें नं प्र्याक्टिस यानाच्वनी। अथे जुइबलय् गुगु ठीक जू, उखें स्वयेबलय् व मिले मजू थें च्वं, उखें स्वयेबलय् श्रावकं स्वयेबलय् थ्व वज्रयानी विधित मिले मजू थें च्वं, वज्रयानं स्वयेबलय् श्रावक जक नं मगाः थें च्वं। अथे अथे झीत यक्व अलमल जुयाच्वंगु चाहिँ खने दु। आः थन झीथाय् चले जुयाच्वंगु गथे दु धायेबलय् थ्व झी उपासकपिं, उपासक थन बुद्ध धर्म यानाच्वंपिं धइपिं प्यंगू ग्रुप दइ। प्यंगू ग्रुप मध्ये थ्व देवतात्मक, पञ्चस्कन्धात्मक, शून्यात्मक व योगात्मक धकाः प्यंगू ग्रुप दु का। थुकिया बारे जिं थन आकुनं सम्वरोदय धइगु छगू पिक्चर दइ। यो तन्त्रया धर्म, बुद्ध धर्मयात प्यंगू किसिमं व विभाजन यानातःगु दु। उके मध्ये थन देवतात्मक धइगु पति भतिचा तसकं बांलाक थुइके मफुपिं, तसकं व ब्वने मगाःपिं, व गम्भीर ज्ञानत थुइके मफुपिनिगु लागि थन देवतात्मक धकाः पुजा याःगु नं द्यः जक चाःहिल, जप जक यात, धलं दनेगु इत्यादि। अनेक किसिमं व देवता जस्तै थ्व सुखावती भुवन वने धइगु, सुखावतीया पति जप यायेगु इत्यादि थ्व पति। अथें तुं विभिन्न द्यःपिन्त पुजा यानाः इमिपाखें झीत पुण्य कायेगु, इमिपाखें फल कायेगु इत्यादि आशयं नं देवतात्मकया पति छगू किसिमं पति अःपु पति छगू धर्म दु का। आः व नं झीसं चले जुयाच्वं, चले यानाच्वं, झीसं खनाच्वनागु दु। अथें थन पञ्चस्कन्धात्मक धकाः छगू मेगु किसिमं पति थन बुद्ध धर्मया चलन चल्ति दु का। उगु चलन चल्ति अनुसार श्रावकपिन्सं, अप्वः श्रावकपिन्सं व्याख्या यानाच्वंगु खने दइ। पञ्चस्कन्धयात जोड बियाः व कनाच्वंगु, स्यनाच्वंगु पति अप्वः श्रावकपिनिगु लागि देशना का व भगवान बुद्धया पति। अथें शून्यात्मक धयागु पति थन बोधिसत्त्वपिनिगु, बोधिसत्त्वया देशना का। अथें योगात्मक धयागु पति थन गम्भीर व्यक्तिपिं अथवा थन भतिचा बल नं दुपिं, वीर्य नं उलि बल्लाःपिं, व चित्त बल्लाःपिं, चित्तयात बसय् दुपिं, थें पिनिगु लागि थन थ्व योगात्मकया पति धर्म देशना थन झी चले जुयाच्वंगु अथवा संवरण तन्त्रय् नं थथे उल्लेख यानातःगु दु का। व्यक्ति अनुसार वइत विभिन्न किसिमं धर्म याइ अथवा यायेमाः। उपदेश बियातःगु अनेक किसिमं दु। थ्व चाहिँ झी आः थन चले जुयाच्वंगु, खने दयाच्वंगु पति विषय जुल। आः वथें तुं आः झीसं, आः झीत थ्व टाइम ला झीत भतिचा मगाःसां, आः थुलि अन्तरय् नं झीसं प्रश्न उत्तर यानाः नं थुकियात थुइकेगु पति स्वये। व बाहेक नं झीसं थन त्रियान धयागु पति झीत म्हसीकेगु पति वल का नि। आः थन त्रियान, स्वंगू यान धयागु बुद्ध धर्मय् स्वंगू यानय् विभाजन जुयाच्वंगु दु। मूल खँ। उकी मध्ये नं मुख्य यायेबलय् थन थ्व सूत्रयान धयागु, श्रावकयान अथवा महायानय्, महायान थन श्रावकयान धयागु झीसं गु आः खनाच्वंगु पति भन्तेपिं, गु थ्व थाइल्यान्ड, श्रीलंका, बर्मा आदि थासं ब्वनाः लिहां बिज्याःपिं गुलिं भन्तेपिं खनाच्वनागु दु। वसपोलपिं दक्व हे थन श्रावकयानया पति अन्तर्गत हे का। अथें तुं थन महायान धयागु, महायान निगू कथंया पति दु का। छगू चाहिँ वज्रयानयात नं महायान धाइ, छगू महायान, छगू महायान चाहिँ झीसं थन नेपालय् खने मदये धुंकल का व चले याइपिं। तर शास्त्र दनि, उकियात चले यानाः वया अभ्यास यानाः वनाच्वंपिं चाहिँ मदये धुंकल का। अर्थ धयागु माने, झीसं गु थौंकन्हय् नवसूत्र, महायान सूत्र, नवग्रन्थ धकाः धाइ। व सूत्रत मानय् यानाः व सूत्रया आधारय् झीसं अभ्यास यानावनीपिं, ध्यान भावना यानावनीपिं, वया सूत्रया धाःगु थ्योरी अथवा दर्शन अनुसारं ज्या यानाः वनाच्वंपिं चाहिँ झीथाय् थन खने मदये धुंकल का। तर आः झीसं खनाच्वनागु गु थ्व बाहा, बही, कचबा अथवा थ्व गुलिं थ्व जात्रा, झीसं थ्व देखा आदि मानय् यानाच्वनागु व वज्रयान अन्तर्गत हे का। थथे जुयाः थौंकन्हय् शुद्ध महायान धयागु पति चाहिँ झीगु नेपालं चाहिँ मदये धुंकल। तर चीनय्, जापानय्, ताइवान आदि देशय् आः नं व सूत्रयान अनुसारं शुद्ध महायान चाहिँ चले जुयाच्वंगु दु का। अथे जुयाः थन थौंकन्हय् चाहिँ झीसं श्रावकयान व महायान, वज्रयान जक चले जुयाच्वंगु पति खने दु का। व वज्रयान अन्तर्गत थ्व टिबेटन बुद्ध धर्म नं यानाच्वंगु गुलिं गुम्बा आदि चले जुयाच्वंगु पति व नं वज्रयान अन्तर्गत हे जुल। अले श्रावकयान धयागु थ्व झीसं खनेदय्क वइत सीके माल धाःसा वज्रघण्ट ज्वनाः पुजा यात धाल धाःसा वसपोलपिं चाहिँ वज्रयानीपिं जुल। अले वज्रघण्टयात चले मयाइपिं अथवा मण्डल, देखा, मन्त्र आदित व विश्वास मयासें चले याइपिं चाहिँ श्रावक जुल। अले श्रावक थें तुं थ्व महायानया, शुद्ध महायान, शुद्ध महायानय् नं व थ्व मन्त्र, मण्डल आदि उके विश्वास याइ मखु का, व दइ मखु का, उके खँ उल्लेख जुइ मखु का। अथे जुयाः झीसं वइत छुटे जुइक स्वयाः, पिने स्वयाः झीसं छुटे जुइक स्वये मालीबलय् वज्रघण्ट ज्वनाः पुजा यानाच्वंपिं, चाहे व अमेरिकन जुइमा, चाहे जापानिज जुइमा, चाहे चाइनिज जुइमा, चाहे टिबेटन जुइमा, चाहे नेवाःतय् जुइमा, खय्‌तय् जुइमा, वसपोलपिं दक्वं वज्रयानया अन्तर्गत हे। अले महायान झीसं थौंकन्हय् थन नेपालय् झी नेवाःतय्‌गुलिइ चले यानाच्वंपिं खने मदये धुंकल का। अले चाइना, तिब्बतय् दुगुपति जुल का। उकथं थन नेपालय् न्हापा यक्व न्ह्यवः अथे 1800, 1900 दँ न्ह्यवः चाहिँ थन वज्रयानयापति अथे चले जुयाच्वंगु धइगु अभिलेखं चाहिँ थन दु का। तर यक्व लिपा, अथवा झन्डै 1200 दँ न्ह्यवः लिपाया कालय् थ्व पुरा शुद्ध महायान अभ्यास याइपिं चाहिँ खने मदये धुंकल। आः थन झीथाय् नेपालय् चले जुयाच्वंगु कि वज्रयान, कि श्रावकयान। आः श्रावकयान नं आः तिनि न्हूगु न्हूगुपति वःगुपति जुल। थुकथं झीसं क्रियाया आधारय् झीसं खनेदयाच्वंगु संस्कृतिया आधारय् वज्रयान व श्रावकयान छुटे याये फु का। आः थ्व चाहिँ, आः थन श्रावकयान, महायान व वज्रयान धइगु स्वंगू हीनयान व महायान अनुसारं निगू कथं विभाजन जुइ का। आः निगू कथं विभाजन जुइ धइगु थन श्रावकयान व श्रावकयान धइगु उद्देश्य, लक्ष्य अनुसारं वसपोलपिं निर्वाण जुया बिज्याये। थ्व हे जन्मय् निर्वाण, फयांफक्व थ्व हे जन्मय् अरहत्व ज्ञान लानाः निर्वाण जुया बिज्याये। हानं थ्व संसारय् जन्मे जुइ मखु धइगु वसपोलपिनि मूल उद्देश्य जूगुलिं यानाः उ उद्देश्य हिसाबं चाहिँ श्रावकयानत थ्व हीनयानया कथं अथवा भतिचा व आँट मदु हिसाबं, महायानया हिसाबं जक हीनयान धकाः धाःगु। हीनयान धकाः नं श्रावकयानया झीसं महायानया सूत्रय् उल्लेख जुइ मखु का अप्वः यानाः। ताःमिथाय् थ्व निगू वर्ड जक प्रयोग जुइ का। बोधिसत्वपिन्सं आँट याये मफुत, बुद्ध धर्मय् आँट याये मफुत, तसकं हे उइत व मन व क्वह्यंकल थथे थम्हं धाल धाःसा, उइत प्रोत्साहन बीगु लागि जक, ए, छिमिसं थथे हीन चित्त उत्पत्ति यायेगु ला, अथवा कमजोर चित्त उत्पत्ति यायेगु ला धकाः इमित न्वाःगुपति का। हीनयान धइगु शब्द बोधिसत्वपिन्त न्वाःगुपति का। मेगु आः झीसं प्रज्ञापारमिता स्वल धाःसा हीनयान धइगु तसकं हे कम जक वइ। छथाय् निथाय् जक व वर्ड दइ, मेथाय् चाहिँ श्रावकयान धकाः हे धाइ। अथे जुयाः हीनयान धइगु शब्द माने व बांमलाःगु, ब्वः ब्यू, अज्याःगु किसिमं मखु कि। झीसं बोधिसत्वपिन्सं अज्याःगु कमजोर आँट मदुगुपति बिचाः याये मते धइगु हिसाबं जक वइत उया तयातःगुपति, तर वास्तवय् व अरहत जुइगु धइगु, श्रावक अभ्यास याये धइगु तसकं व थाकुगुपति विषय का। तर बोधिसत्वया उद्देश्ययात व ल्वःमंकेगु अथवा उकिं झीसं निराश भावना वइगुलिं जक वइत अन थें जक व खँ पिकयातःगुपति खः। थथे जुयाः हीनयान नं महायान नं थ्व बुद्ध धर्म हे खः, भगवान बुद्धया व धर्म खः। व्यक्ति अनुसारं जक व स्वभाव फरक फरक जू खः। अथे जुयाः थन नामसंगीतिइ नं नाना यानं नयोपाये धयो। व्यक्ति अनुसारं, स्वभाव अनुसारं, स्वभाव नाना यानं नयोपाय जगदर्थ विभावक। त जगतपिनिगु फाइदाया लागि उइत छुटे छुटे यानाः क्यनातःगुपति खः। वास्तवय् नाना यानं नयोपाये जगदर्थ विभावक यान त्रितय निर्यात भगवान बुद्धं स्वंगू यानत नं कना बिज्याःगु दु। व वास्तवय् झीपिं ला लास्टय् बुद्धत्व हे जुयावनी, दक्व मनूत अथवा अरहत्व हे जुयावनी धकाः दक्वसिया श्रावकयान जुइमा, वज्रयान जुइमा, महायान जुइमा, इपिं दक्वसिया नं अन्तिम लक्ष्य धइगु ला बुद्धत्व कि अरहत्व हे जुल, संसारं निर्वाण हे जुयावनी जुल। उकथं स्वंगू यान व्यक्ति अनुसारं इमिसं आँट याये फइगु अनुसारं जक विभाजन यानातःगु खः। वास्तवय् फल छगू हे खः धकाः झीसं थ्व नामसंगीतिइ थ्व श्लोकय् चाहिँ वर्णन वयाच्वंगु जुल। आः थुके आः झीसं थन अभ्यास यानाच्वंबलय् आः थन त्रियान धइगु निगू कथं स्वये ज्यू का। आः छगू किसिमं चाहिँ सूत्रय् अथवा श्रावक सूत्रय् वन धाःसा उके नं त्रियानया पति खँ वइ। अथे धइगु माने श्रावकयानय् नं श्रावक जुल, प्रत्येक बुद्ध जुल, अले सम्यक सम्बुद्ध धइगु स्वंगू व थ्योरी अथवा अभ्यास दु का। अथे जुयाः स्वंगू यान नं वास्तवय् दु ला, श्रावक सूत्रय् नं दु खनी धइगु झीसं व थुइके फु का। अथे माने थन श्रावक यान धइगु श्रावकया उद्देश्य अनुसार अरहत जुयाः वनीगु पति छगू विषय जुल का। अले प्रत्येक बुद्ध यान धइगु श्रावक सूत्रया, पालि त्रिपिटकया यक्व थासय् उल्लेख जुयाच्वंगु प्रत्येक बुद्ध धइगु। प्रत्येक बुद्ध धइगु गथे अभ्यास याइ, इमिसं गथे थुइकी, गुलय् गुलय् प्रत्येक बुद्धपिं उत्पत्ति जुया बिज्याइ धकाः श्रावक यानय् उल्लेख जुयाच्वंगु दइ। अथे जुयाः श्रावक यानय् नं थुकिया बारे दु हे, अले बोधिसत्व यान धइगु जब बुद्ध वसपोलया प्रत्यक्ष झीत थन न्ह्यःने दुबलय् बोधिसत्व यान धइगु नं दु हे जू खनी, दु हे खनी धइगु झीसं थुइके फु का। छाय्धाःसा अरहत, श्रावक सारिपुत्र मौद्गल्यायनयात सम्यक सम्बुद्ध धकाः मधाःनि। तर ज्ञानय् ला बुद्धया वसपोलया थें जाःगु पति हे ज्ञान नं दुनि अनपिंके नं। थ्व सारिपुत्र मौद्गल्यायनयाके नं गु थ्व क्षमता ला ज्ञान ला दु, तर सम्यक सम्बुद्ध धकाः वसपोलपिन्त मधाः। सीके फुति थ्व महायान अथवा बोधिसत्व यान धइगु चिज छगू नं अलग्ग ज्ञान दु खनी धइगु झीसं थुकिं सीके फु का। थुलि खँ पालि सूत्रय् उल्लेख दु जुल का। अले व बाहेक महायानया पति सूत्रय् शास्त्रय् वनीबलय् थन बोधिसत्वया उद्देश्य संसारत हे, व संसारं हे, व जस्तै थौंकन्हय्‌या पति हे झीसं घटना कायेमाल धाःसा थौंकन्हय् संसारभर थ्व कोरोनां दुःख बियाः संसारय् दक्वसित रोगं दुःख बियाच्वन नि। दक्वसितया ई पंक, गुलि दुःख, गुलि समस्या संसारभरया। थ्व हे दुःख चाहिँ संसार झी प्राणीपिं झी थथे जन्मे जुइ मालाच्वन, थथे संसारय् सी मालाच्वन, सित, दुःख जुल, हानं मत, हानं जन्मे जुल। थथे कर्म भोग यानाः संसारय् झी चाःहिलाच्वने माःगु हे छगू थ्व कोरोना थें तुं जाःगु पति हे दुःख बियाच्वंगु पति हे झीत। तर झीपिं थुकिं छुटे जुइ मफुनि, थ्व संसार थुलि झीपिं भुले जुइ धुंकल कि उकिं झीपिं थथे सुनां झीत थथे संसारय् चाःहिके माल, हीका तल, सुनां झीत थ्व दुःख बियातल धकाः झी थःत थःम्हं मचाये धुंकल। थथे मचाःगु धइगु झीगु क्लेशया पतिया जाल, थ्व माया जालं एकदम झीत व त्वपुयातःगु निं वया पति जालत हे म्हसीके मफयाच्वंगु पति जुल। थ्व हे थथे दुःख सियाः संसारय् चाःहिलाच्वंपिं थ्व प्राणीपिं दक्वसित हे मदय्‌केगु धइगु माने जस्तै आः थौंकन्हय् दक्वसिनं संसारय् गुलि नं रोग फैले जुयाच्वंगु दु, व दक्व देशय् मदय्‌केगु धकाः दक्वसिनं कोसिस यानाच्वनी। अथें तुं थन महा बोधिसत्व यान, बोधिसत्वपिन्सं नं वसपोलपिनिगु उद्देश्य धइगु दक्व प्राणीपिनिगु थ्व संसारं चाःहिलेमाःगु दुःखं छुटे यानाबियाः थ्व ज्ञान प्रचार यानाः, ज्ञान कनाः, थुइकाः, स्यनाकने यानाः थुकिं तरे यानाबियाः थ्व वसपोलपिनिगु उद्देश्य दुने यानाः वसपोलपिनिगु छगू अथे चले जुइत, अथे याये फय्‌केत थन सर्वज्ञ ज्ञान चाहिँ मदय्‌कं मगाः। अथे जुयाः थन निर्वाण जुयावनीगु लागि ला, झी अरहत जुयावनीपिनिगु लागि ला, लिपतय्‌गु पति छुं नं ज्या मन्त वसपोलपिनिगु लागि। अथे जुयाः थन हे व वसपोलपिनिगु लागि अनेक ज्ञान माः धइगु पति मदु। तर बोधिसत्वपिनिगु लागि थन यक्व ज्ञान व प्राणीपिनिगु संसारय् झी थः टिके जुयाच्वनीगु, संसारं बचे जुयाच्वनीगु, संसारय् झीपिं च्वनाः नं संसारय् पिये मफुंक बचे जुयाच्वनेमाः। अथवा हानं निर्वाण नं जुइ मज्यू। निर्वाणया ज्ञान सीका तये धुंकी, अभ्यास नं दये धुंकी, तर निर्वाण जुइ मज्यू। अय् पति बोधिसत्वपिनिगु अवस्था। अथे जुयाः थ्व छगू अभ्यास चाहिँ बोधिसत्वपिनिगु वसपोलपिनिगु पति अथवा बुद्धत्व लाभ यायेगु वसपोलपिनिगु उद्देश्य दुने यानाः थन श्रावक यान व महायान धइगु थुकथं छुटे जुयाच्वंगु जुल। आः थन झीपिं थौंकन्हय् वयाः थन जब वज्रयान बुद्ध धर्म पिहां वल, अरहत धइगु माने जब गुबलय् थ्व नकतिनि नकतिनि बुद्ध धर्म प्रचार जुयाच्वंगु खः, उ टाइमय् अन प्राणीपिनिगु अथवा थन लोकय् मनूतय् ज्ञान, क्षमता, सय्‌के फु, थुइके फु क्षमताया तसकं कम जूगुलिं यानाः वज्रयानयापट्टि ज्ञान चाहिँ, महायानया ज्ञान चाहिँ खुले जुयाः पिहां मवःगु जुयाच्वन। तर जब मनूतय्‌सं ज्ञान थ्व महायानयापट्टि, श्रावकयानयापट्टि गम्भीर ज्ञान यानाः अभ्यास याये फयावल, अथे आँट दयावल, याये फयावःबलय् थ्व महायानया ज्ञान नं प्रकाश जुयावःगु जुल। अथे प्रकाश जुइ धुंकाः अले थन बुद्ध धर्म स्वंगू यानय् मेखतं चाहिँ भावय् वल धायेमाल का। अर्थ धइगु माने, आः थन नामसंगीतिया अनुसारं वन धाःसा, थन नामसंगीति धाःगु माने श्रावकयान, महायान व वज्रयानया अनुसारं त्रियान, नाना यान धाःगु माने, यान त्रितये निर्यात धाःगु माने स्वंगू यान कना बिज्यात वसपोलं धाःगु माने थन श्रावकयान, महायान व वज्रयानया कथं। आः थन, आः थ्व चाहिँ, अले थन महायान धायेबलय् महायानय् नं निगू किसिमं व धर्म मानय् याःगु दु। पारमिता नय धकाः, प्योर महायान, शुद्ध महायान, वसपोलपिनिगु शास्त्र धइगु थन, आः थन महायानय् निगू भाग, निगू विभाजन दु का। निगू विभाजन मध्ये पारमिता नय व मन्त्र नय धइगु निगू दु का। थन पारमिता नय धइगुलिं नं दुने माध्यमिक व योगाचार धइगु निगू किसिमं अभ्यास याइपिं निगू प्रकारया दु का। तर थन अले मन्त्र नय धइगु थन वज्रयान गुलि नं झीसं आः थन बाहा बही, पुजा विधित, जंकु यायेगु आदि देखा बियेगु जुल। गुलि नं बाहा बहीया चर्या जुयाच्वंगु पति व दक्वं मन्त्रयानया अन्तर्गत हे। होम यानाच्वंगु खनाच्वंगु पति जुल। चिबाः दय्‌केबलय् थ्व देव थापना यायेगु विधि अथवा इत्यादि गुलि नं झीसं खनाच्वंगु दु, व मन्त्र नय अन्तर्गत हे। अले थन पारमिता नय धइगु उके दुने झीसं नवसूत्र धकाः गु थ्व गुंगू किताब दु, थ्व गुंगू किताब लोटस रिसर्च सेन्टरं नेवाः भाषां अनुवाद यानाः नं पिकया धुंकल। व गुंगू किताबय् दुने दुगु पति थ्व प्रज्ञापारमिता, ललित विस्तर, समाधिराज आदि उके दुने वयाच्वंगु अनुसारं अभ्यास यायेगु पति। आः झीसं थन नेपालय् खनाच्वंगु पति, झीसं येँ यल ख्वपय् खनाच्वंगु पति अभ्यास चाहिँ उके दुने अन्तर्गतय् मलाः। नं थन व थ्व त्रियानया पति अभ्यास यानाच्वंपिं नवग्रन्थ धकाः झीसं पुजा जक यानाच्वन, पाठ जक यानाच्वन, तर वया ज्ञान उके दुने छु ध्यान वयाच्वंगु दु, छु शीलया बारे छु खँ वयाच्वंगु दु, व नवग्रन्थ दुने शील समाधिया बारे गथे खँ दु, अथवा दशभूमिश्वर धइगु छु, दशभूमिश्वरय् छु खँ दु धइगु इत्यादि उके दुने छुं नं मनूतय्‌सं अभ्यास यायेगु अथवा अध्ययन यायेगु पति चाहिँ, स्वःगु पति चाहिँ खने मदु। तर वइत पाठ याना धाःसा हानं व क्रिया चाहिँ यानाच्वंगु दु। अथे जुयाः थ्व नवग्रन्थय् दुने गुलि थ्व खँ विषयवस्तु वयाच्वंगु दु, थुपिं दक्वं झी शुद्ध महायानया अन्तर्गत हे। अले थ्व, व बाहेक थ्व शास्त्र महायानया पति जुल, उके दुने योगाचारया पति बारे नं अथवा दु, अले माध्यमिकया बारे नं खँ वइ का, उके दुने, थ्व नवसूत्रय् दुने। अले झीसं थन वज्रयान धायेबलय् झीसं आः गु थन गुरुजुपिन्सं चले यानाच्वंगु अथवा लामा गुरुपिन्सं चले यानाच्वंगु शास्त्र अथवा सूत्र धइगु वसपोलपिन्सं यानाच्वंगु ज्या धइगु चिज दक्व हे वज्रयान अन्तर्गत हे। आः थन झीसं नेवाः समाजय् वज्रयानया पति पुजा विधि जक सय्‌काः पुजा विधि अनुसारं जक मनूतय्‌सं ज्या यानाः व धर्मत, वज्रयानया पति उ किसिमं जक झीत परिचय जुयाच्वन। उके दुने शास्त्र छु, झीसं छु याये माःगु धइगु चिज, उके दुने ज्ञानया लँय् जूपिं चाहिँ सुं नं खने मदु। तर वन धाःसा वज्रयानया अन्तर्गतय् झीपिं दुहां वनाः बांलाक अध्ययन यात धाःसा थुके दुने थ्व योगया, नाडीया खँ, बिन्दु, नाडी, अनि पीठ धइगु इत्यादि, अनि यक्व पुजा क्रियाया पति सय्‌के माःगु, सय्‌के माःगु, अले जसो या थ्व याये माःगु पति यक्व खँ थ्व तन्त्रय् उल्लेख जुयाच्वंगु दु का। अले झीसं आः थौंकन्हय् तय्के जुयाच्वंगु धइगु पति थन क्रिया चर्या जक लगे जुयाच्वन, उलि जक बुद्ध धर्म थें बुद्धयात सोच जुयाच्वन। थथे जुयाः झीसं बांलाक झीसं वज्रयानय् दुने दुहां वनाः यायेबलय् यक्व झीसं मथुयाच्वं, मखनाच्वं, ए, थथे याये माःगु खनी का, थथे जुइ माःगु खनी का, धर्म धइगु वास्तवय् धकाः झीसं उकिं थुइके फइ का। थ्व जुल झीसं थन चले जुयाच्वंगु पति, कथंया पति जुल। थन गुलि गुलिसिनं, गुलि गुलिं बुद्ध धर्म धाल, गुम्बाय् वन, गुम्बाया अनुसारं प्रवचन न्यन, बाखं न्यन, अले विभिन्न वज्रयान अनुसारं धइगु थ्व झीसं इमेजिन यानाः, कल्पना यानाः व याये माःगु नं अवस्था वइ का। द्यःपिनिगु कल्पना यानाः वसपोलपाखें झीत थथे आशीर्वाद प्राप्त जुल, थथे रश्मि प्राप्त जुल, अथे यानाः झीसं ध्यान याये माःगु नं अवस्था जुइ। अले थथे ध्यान यायेगु हानं श्रावक दइ मखु। तर मनूतय्सं थन श्रावकया अनुसारं नं झीपिं वनाच्वनी, महायानया अनुसारं नं वनाच्वनी। अथे वनीबलय्, श्रावकय् वनीबलय् झीसं विपश्यना धाल, विपश्यना थथे कल्पना यानाः अथे यानाः यायेगु पति चाहिँ दइ मखु। आनापान स्मृति तयाः हे झीसं होश यानाः स्मृति तयाः ध्यान याये माःगु पति अन पति खँ वइ। अले व हे व्यक्ति हानं थ्व, झी थ्व गुम्बाय् आदि वनीबलय् थ्व कल्पना याये माःगु, इमेजिन यानाः झीसं मनं द्यःयात भावना यानाः इत्यादि याये माःगु पति खँ वइ। अथे वइबलय् व ठीक ला, व बेठीक ला धकाः अथे छु यायेगु अलमल जुल, व यायेगु कि थ्व यायेगु धकाः व न्यनीपिं नं छम्ह निम्ह वः का। व छु याये, छु याये जुयाः। अथे जुयाः झीसं श्रावकयानया अनुसारं चर्या यायेबलय् श्रावकया अनुसारं यात, महायानया अनुसारं यायेबलय् महायानया अनुसारं यात। इपिं न्यंगुलिइ छु फरक ले, छु फाइदा दु, छु बेफाइदा दु धकाः झीसं सीकाः, थुइकाः वन धाःसा थुकिं चाहिँ झीत अलमल चाहिँ जुइ मखु। अले गुलिं याये मज्यू, याये म्वाःगु चिज नं झीसं यानाच्वने फु। आः थन वज्रयानया पति खँय् वनीबलय् वज्रयान धइगु झीपिं दुहां वनेत पिने पिनेया पति पुजा विधि इत्यादि ला झीत उकिं छुं आपत्ति मदु, उकिं पुण्य झीत लाभ जुइ। तर उकी गम्भीर ज्ञान दुनेया पति खँय् वनीबलय् झीत गुरुया पति आवश्यकता जुइ। वज्रयानय् गुरुया पति तसकं महत्व दु। गुरु मदय्कं वइत अथें जक सीकां व याये फइ मखु। अले उकी मध्ये नं हानं व तसकं दृढ दुम्ह, तसकं हे व मन बल्लाःम्ह पति, संकल्प बल्लाःम्ह पति, अय्म्ह पति जूसा जक वया बुद्धि नं उलि हे तीक्ष्णम्ह, उलि हे बुद्धिमानम्ह जूसा जक व वज्रयानया पति ज्ञानत थुइके फइ। अथे मयाकं चाहिँ व थ्व वज्रयानया ज्ञान चाहिँ थुइके फइ मखु। अले थुकिया लागि नं हानं झीसं थ्व गुरु, वज्रयानय् गुरुया नं तसकं महत्व। अले थ्व वज्रयानया झीसं शास्त्रय् वनीबलय्, जस्तै गुह्यसमाहार तन्त्र अथवा थ्व समरोदय तन्त्र, कालचक्र तन्त्र आदि सूत्रय् वनीबलय् न्हापां हे गुरुया पति नं खँ वइ। अले व गुरुया खँ वइबलय् गुरु गय्म्ह नालेमाः, गुरु परीक्षा धकाः छगू च्याप्टर हे दइगु उकी। गुरु परीक्षा धाःथें तुं शिष्य परीक्षा धकाः नं दइगु। गुरुत बांलाक म्हसीकाः, थुइकाः, वसपोल पक्कम्ह खः ला मखु ला, सःम्ह खः ला मखु ला, अभ्यास दुम्ह खः ला मखु ला, वसपोलया स्वभाव गय्म्ह पति धइगु पति, गुरुया थ्यं थ्यं स्वभाव जुइमाः, शिष्यया थ्यं थ्यं स्वभाव जुइमाः धकाः इपिं निगुलिं मिलय् जुइकाः गुरुत बांलाक म्हसीकाः चाहिँ विश्वास यानाः झीसं वज्रयानय् लगे जुइ ज्यू। मखुसा थ्व वज्रयानया ज्ञानय् चाहिँ पिने पिनेया पति पुजा विधि इत्यादि यानाः झीत छुं आपत्ति मदु, तर ज्ञानय् दुने वनीबलय् दीक्षा आदि कयाः यायेबलय् तसकं वइत होश यायेमाः। थथे ज्ञानय् लगे जुयाः वज्रयानया अनुसारं अभ्यास यानाच्वंपिं, याःपिं धइगु थौंकन्हय्या नेवाः समाजय् तसकं हे माल थाकु। करिब करिब दये मदु ला धासें धाइथें हे थ्व झीगु नेवाः समाजय् चाहिँ जुइ धुंकल। तर तिब्बतन बुद्ध धर्मय् चाहिँ थथे अभ्यास यानाच्वंपिं नं आः नं दनिगु चाहिँ झीसं खंके फु। तर झी नेवाःतय्गु लागि झीसं सम्बन्ध भाषाया पति कारणं जुल। उकिसनं झीसं उलि गम्भीरं लगे जुयाच्वंपिं हे इच्छा याःपिं हे तक नं झीगु समाजय् खने मदु का। अथे जुयाः छगू याना वनेमाः, सय्‌का वनेमाः, थुइका वनेमाः विषय जुल। आः थ्व चाहिँ झीसं वज्रयानयापति जुल। आः थन महायानय् नं, महायानयापति गुलि नं थ्व नवग्रन्थया अन्तर्गत वयाच्वंगु प्रज्ञापारमिता आदि, वयाच्वंगु ध्यान आदि विषययापति खँ झीसं थौंकन्हय् सुनां हे उइत थथे दु धइगु धकाः वास्ता मयाःगु का। ब्व जक ब्वनाः थुकित सीकेगु तक हे नं व मस्वये धुंकल। झन अभ्यास यायेबलय् झन हे उलि वास्ता याःगु खने मदु। अथे जुयाः थुइत नं गुम्फर आः झीसं थुइत जागरण याः, झीसं अभ्यास यानाः थुइकाः ब्वनाः सीका वनेगुपति चाहिँ झीसं आः याःसा थुके दुने थथे दु धइगु चिज थ्वं थुइके फइ। थुके विस्तार झीसं खँ वनाच्वने धइगु, थौंयापति थ्व टाइमय् काये नं फइ मखु जुइ, लुमंके नं फइ मखु जुइ। अथे नं थुइत साधारण झीसं दुहां वनेगु जुल। आः थन शिक्षा भतिचा उइत गय् किसिमं या स्वंगू यानय् गय् किसिमं शिक्षा दु, गय् किसिमं वनेमाः धइगुपति भतिचा झीसं परिचय बिउ छ्वयेका छकू चा। आः थन श्रावक यानयापति शिक्षा अथवा साहित्य धइगु थन झीसं थौंकन्हय् पालि त्रिपिटक धकाः गु थ्व वयाच्वंगु जुल। भन्तेपिनिपाखें गु थ्व अनुवाद जुयाः यक्व किताबत, दण्डबहादुर दाइपाखें नं यक्व किताब अनुवाद जुयाः नं थन पिहां वयाच्वंगु दु। थथे पिहां वयाच्वंगु दक्व हे साहित्य किताबत धइगु थ्व श्रावक यान अनुसारया मूल ग्रन्थ अथवा झीसं श्रावक यान सीकेबलय् थ्व गुलि नं भन्तेपिन्सं पिकया बिज्याःगु किताबत जुल। अले थ्व दण्डबहादुर दाइनं पिकया बिज्याःगु किताबत जुल। वथें तुं थन मुख्य मुख्य सीके माःगु धइगु श्रावक साहित्य, विशुद्धि मार्ग। विशुद्धि मार्ग धइगुपति झीसं छगू बुद्ध धर्मयापति किताब दु, साहित्य दु। व किताब स्वयेबलय् झीसं छोटकरीं बुद्ध धर्मया दक्वं ज्ञान अभ्यास यानाः अरहत जुइगु तकयापति ज्ञान उके दुने दु। अय्‌नं थन महासतिपट्ठान सूत्र धइगु जुल इत्यादि थ्व विपश्यनानिसें कयाः झीसं समथ विपश्यनाया दक्वं ज्ञान थुपिं निगू साहित्यय् यक्व उल्लेख जुयाच्वंगु दु का। व थ्व चाहिँ झीसं छोटकरीं थ्व श्रावक यानयापति शास्त्र जुल। अथें तुं महायान धइगु झीसं गु थन झीगु नेपालय् लोप जुयावने धुंकल धइगुपति विषय दु। महायानया मूल ग्रन्थ। महायानया मूल ग्रन्थ धइगु थन गुंगू सूत्र। झीथाय् न्ह्यःने दुगुपति, थौंकन्हय् नेपालय् दुगुपति गुंगू सूत्र का। प्रज्ञापारमिता, समाधिराज, दशभूमि स्वर, लंकावतार, गुह्य समाज आदि गुंगू ग्रन्थ दु। अले थ्व गुंगू ग्रन्थय् दुने गुह्य समाज धइगु छगू, तथागत गुह्यक धइगु सूत्रत लोप जुयाः तनावनाः तन्त्रय् नं छगू किताब अज्याःगुपति गुह्य समाज धइगुपति दु। अले व हे किताब चाहिँ थन लानाच्वंगु दु का, गुंगू सूत्र मध्ये ले छगू। व चाहिँ तन्त्रयापति वज्रयानयापति किताब। वास्तवय् थ्व नां ज्वःलाःगुलिं जक झीसं वइत नाला कयातःगु, महायानया सूत्र धकाः नाला कयातःगु। वास्तवय् चाहिँ व छगू चाहिँ सूत्र महायानयापति मखु, मखुसां नं आः व झीसं मान्यता चाहिँ व जुयावनाच्वन का। व इलय् व सूत्र चाहिँ यो नेपालं लोप जुयावनाः वज्रयानया तन्त्रं व सूत्र महायानय् लाकातःगु दु। अथे जुयाः थ्व नवग्रन्थ मध्ये छगू किताब चाहिँ अथे जुयाच्वंगु दु। व बाहेक गुलि नं उके दुनेपति खँ वइ, व दक्व श्रावक यानय् थें तुं हे शील समाधि प्रज्ञाया खँ वइ उके, अले विपश्यनाया खँ वइ, पञ्चस्कन्धया बारे खँ वइ, समाधिराज सूत्रय् नं, प्रज्ञापारमिताय् नं, अझ प्रज्ञापारमिताया पञ्चविंशति शास्त्रय् गाला थेरवादय् गु थ्व महासतिपट्ठान सूत्र, कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना धयागुपति गु थ्व सूत्र खः। व हे सूत्र थ्व प्रज्ञापारमिता सूत्रय् नं अथे हे कायानुसम्मतिपस्सना, वेदनानुसम्मतिपस्सना, व धर्मानुसम्मतिपस्सना धकाः बांलाक व कम्पेयर याये जिके व उल्लेख जुयाच्वंगु दु। अले आनापान स्मृतिया नं 16 प्रकारं झीसं आनापान स्मृतियात भावना यायेमाः धकाः प्रज्ञापारमिताय् बांलाक उल्लेख जुयाच्वंगु दु। स्वयेबलय् उद्देश्य ज्ञान चाहिँ ला झीसं थ्व श्रावकय् दुगु ज्ञान ला महायानय् नं अथवा प्रज्ञापारमिता सूत्रय् नं बांलाक उल्लेख जुयाच्वंगु दु खनी धायेबलय् उद्देश्य जक फरक खः, तर ज्ञान चाहिँ ला श्रावक यानय् नं यक्व व प्रज्ञापारमिताय् नं जोडा जुइक दु धइगु झीसं थुइके फु। नं श्रावक साहित्य धइगु नकतिनि धाइतिनि तुं, थ्व महासमिति प्रस्थान सूत्र अथें तुं थ्व नकतिनि नां कयागु पति सिद्धिमार्ग आदि मेमेगु नं यक्व श्रावक यानय् नं यक्व किताबत सूत्र साहित्यत दु। उकी मध्ये मूल मूल छगू जक झीसं थुइकेगु लागि थ्व उल्लेख यानागु पति जुल। अथें तुं महायानय् नं नवग्रन्थ बाहेक अझ नं मेगु यक्व सूत्र दु। सूत्रत दःसां नं झीसं छोटकरीं व बुद्ध धर्मत थुइकेगु लागि, महायान धर्मत थुइकेगु लागि थ्व नवसूत्रं गाः जुयाः नवसूत्र जक कयातःगु जुल। अथें तुं थन वज्रयान धायेबलय् वज्रयानया साहित्य हानं अलग दु का। अले थन वज्रयान साहित्य वनेबलय् जस्तै थन क्रिया समुच्चय, क्रिया संग्रह, थ्व समरोदय तन्त्र, थ्व हेवज्र तन्त्र आदि अलग्ग वज्रयान अनुसारं अभ्यास यायेगु पति सूत्रत, थ्व तन्त्रत दु का। आः झीसं टाइम नं आपाः मदुनि हिसाबं छोटकरीं झीसं थ्व साहित्यत नं परिचय ब्यूगु जुल। आः थन तन्त्रया पति झीसं थन उपलब्ध जुयाच्वंगु साहित्यत मध्ये श्रावकया सूत्र साहित्य, सूत्र अथवा अभ्यास याःगु किताबत नं झीसं यक्व छापय् जुयाः पिहां वयाच्वंगु दु का। यक्वसिके छेँय् छेँय् नं दु जुइ। अथें तुं महायानया अन्तर्गतय् लाःगु थ्व स्वयम्भू पुराण, नवसूत्र आदि किताबत नं थौंकन्हय् पति चाहिँ झीत नेवाः भाषां अनुवाद जुयाः नं पिहां वयाच्वने धुंकल। अथे जूगुलिं यानाः महायानया ज्ञान कायेगु लागि नं झीत थौंकन्हय् थाकु मजू। तर वज्रयानया पति साहित्य चाहिँ तसकं हे चिचिधंगु छगू निगू बाहेक उकिया बारे छुं नं किताबत झीसं नेवाः भाषां अनुवाद जुयाच्वंगु दःसां नं पिहां वयाच्वंगु पति मदु का। तर थुकी मध्ये छकूचा त चिधंगु किताब पिहां वयाच्वंगु धइगु नामसंगीतिया अनुवाद जक खः का। अथे जुयाः मेमेगु गुलि नं तन्त्रया पति किताबत झीसं चले यायेमाः, वज्रयान अन्तर्गत लाःगु पति साहित्य तक उकिया पति अनुवाद जुयाच्वंगु नं मदु, अनुवाद जुयाच्वंगु छगू निगू दु, तर पिहां वयाच्वंगु मदु का। अथें तुं मेमेगु यक्व अथे अनुवाद यायेमाः, स्वयेमाः, सीकेमाः, थ्व वज्रयानय् चले यानाच्वंपिन्सं नं अथे यायेमाःगु पति यक्व हे व साहित्यत दु का। थथे थ्व साहित्य झीसं स्वंगू यानय् स्वंगू किसिमं थुकथं विभाजन जुयाच्वंगु दु। अले थन महायान वज्रयानया भिन्नता धइगु झीसं थ्व वं हे जुल। आः समानता नं दु का गन गन। थ्व समानता धइगु झीसं वज्रयानया पति थ्व चर्या, गु भिक्षु जुइमाः, दान पारमिता अथवा दशभूमिया झीसं गु वज्रयानपिन्सं अभ्यास यायेमाः, झीसं थ्व आजु जुयाः आजुपिन्सं चर्या यायेमाःगु पति, ज्ञान अभ्यास यायेमाःगु पति, गु थ्व शील समाधि पारमिता पुरे यायेमाःगु धइगु थें आजुपिन्सं यायेमाःगु दशभूमिया उकी खँ वइ। व खँ धइगु खालि गथे झीसं श्रावक अनुसारं श्रावक, सोतापत्ति, अनागामी, अरहत जुयावनीगु खः। अथें तुं थन महायानया अनुसारं दशभूमिया प्रमुदिता आदि दशभूमिया अभ्यास यायेमाःगु पति क्रम दु। अथें तुं वज्रयानय् नं दशभूमिया अनुसारं अभ्यास यायेमाःगु दु। अले कि अथे अभ्यास यायेमाःगु क्रम अनुसारं झीपिं स्वंगू यान नं समानं झीपिं वनाच्वंगु दु का। अले व जक मखु कि झीसं थन वज्रयानया पति चक्रसंवर काल धाःसा चक्रसंवर नं छगू थ्व प्रतीत्यसमुत्पाद आदि थ्व झी थ्व स्वभाव सिद्ध धर्मया पति यो प्रतीक मूर्ति का व। थ्व वज्रयानयागु थ्व चक्रसम्वर धयागु हे। वसपोलया छगू छगू जोशय् छपा छपा ल्हाति, छगू छगू अर्थ, छगू छगू जोशय् छगू छगू अर्थ अन झीसं दु का। व थन व्याख्या यानाः साध्य मजू। तर समानता हिसाबं धायेत्यना माने, प्रतीत्यसमुत्पादया 12 का ल्हाःया अनुसारं थन चक्रसम्वरया ल्हातिइ नं 12 का ल्हाः दइ का। वसपोलया जोशा छगू छगू हे उकिया थ्व थ्व अर्थ धकाः झीसं गु अभ्यास यायेमाःगु पति खः, क्लेशया बारे, क्लेश काटे यायेमाःगु खँया बारे, उकिया जोशय् चाहिँ खँ वइ का। अथे जुयाः वसपोलया स्वयेबलय् झीसं व नांगां च्वनाच्वंगु, थथे ल्हाःलि ग्याम्चिं संग वा क्वछुना तयातःगु इमिगु मूर्ति खनी। तर वास्तवय् व ला व ज्ञानया पति प्रतीक जुल। अथें तुं झीसं थ्व महायानया पति शास्त्रय्, महायानया सूत्रय् नं अथे हे व ज्ञानया पति हे थ्व झीसं क्लेशत हे काटे याना वनेमाःगु, क्लेश फुकेमाःगु हे थ्व खँ वइ। नामसंगीतिं व हे खँयात क्लेश फुकेगु हे उकिया खँ वइ। अथें तुं श्रावकया अनुसारं नं झीसं गुलि नं क्लेश उपक्लेशत हे व काटे याना वनेमाःगु हे खँ वइ। थ्व हिसाबं झीसं ज्ञानं मस्वःगुलिं जक व छगू छगू श्रावकया लागि व आः खनेदयाच्वंगु महायान वज्रयान धर्म खः, व छगू तसकं हे मखुथें यानाच्वंगु थें, अलमल थें, व धर्म हे मखु थें झीत भावना जुयाच्वन। अथे जुयाः वास्तविक ज्ञानया हिसाबं ला वन धाःसा ला झीपिं स्वंगू यान नं व समान हे खः। आः झीसं थ्व नामसंगीति हे धयाच्वना। थ्व हे नं झीसं माया जालत म्हसीका, माया जालत थुइकेया लागि उकी दुनेया शब्द शब्दय् वनीबलय्, शब्द शब्दया अर्थय् झीसं स्वयेबलय् क्लेश फुकेगु, क्लेशत हे पाला वनेगु, झीसं झीपिं चित्त शुद्ध यायेमाः धइगु हे थ्व नामसंगीतिया उद्देश्य जुल। उकथं थ्व वज्रयान अन्तर्गतया पति थ्व नामसंगीति जूसां नं झीसं प्रत्यक्ष वइत स्वयेबलय् थ्व श्रावकया हिसाबं नं मिले जू, महायानया हिसाबं नं मिले जू, वज्रयानया हिसाबं नं मिले जू, एकदम समान भाव थ्व नामसंगीतिं नं क्यनाच्वंगु खनेदु। स्वंगू यान नं वास्तवय् समान हे खः। गथे थन नामसंगीति धयातःगु थें तुं एक याने फलस्थित, नाना यान नयोपाय जगदर्थ विभावक यान त्रितये निर्यात। वास्तवय् वं ला छगू हे यानय् झीपिं वनेगु लागि खः। उपाय जक वइत उके फरक फरक यानाः क्यनातःगु खः धकाः थन नामसंगीतिइ उल्लेख यानातःगु थ्व श्लोकं नं झीसं क्यं। आः थौं झीसं टाइम थौं झीसं क्वेसन यायेत मगाइ, अथे जुयाः थौं भतिचा अप्वः वने थें च्वं। अथे जुयाः झीसं अझ थ्व खँयात क्लियर यायेगु लागि झीसं प्रश्न उत्तर यानाः थुइकेगु पति स्वये। थौंत थुलि हे धयाः जिं व पति प्रवचन थौंत थन हे दिके, प्रश्न उत्तर यानाः थुइत अझ थुइकेगु पति स्वये। यक्व यक्व साधुवाद, यक्व यक्व साधुवाद दु, पुजा दाइ। अबलं चाहिँ थ्व गु नाना यान नयोपाय धाःगु गाथाया पति चाहिँ विस्तृत रूपं चाहिँ व्याख्या याना बिज्यात। यान धकाः धाइबलय् आः थन झी प्रारम्भिक नकतिनि न्यंपिन्त चाहिँ यान धाइबलय् छु थें चाहिँ ताये फु। यानया झीसं धाइ वायुयान धाइ अथवा चाहिँ झी वायुयान, यान हे का। छुं छुं चाहिँ, मखुला साधन ज्वनाः चाहिँ झी चाहिँ ब्वाँय् वनेत चाहिँ आः थन यान धयागु चिज चाहिँ उकथं चाहिँ जुयाच्वन। धाइबलय् उबलय् नं चाहिँ यानया अर्थ व हे खः। झीत चाहिँ गन चाहिँ गन वनेमाः, आः थौंकन्हय् थन चाहिँ अमेरिका वनेमाल धाःसा वायुयानय् च्वनाः चाहिँ अमेरिका थ्यनी थें तुं। आः भगवान बुद्धया पालय् चाहिँ थ्व यानया शब्द छाय् छ्यल धाःसा झी दुःखया संसारय् चाहिँ च्वनाच्वनापिं आः थ्व दुःख धयागु मरुगु पति अवस्था, निर्वाणया अवस्था, बुद्धत्वया अवस्था तक थ्यंके माःगु पति, आः अथे अन तक थ्यंकेगु पति चाहिँ, आः वायुयान धाःथें चाहिँ थ्व चाहिँ बुद्धयान। व चाहिँ अजाःगु पति धकाः चाहिँ थुइके माल। आः थ्व यान चाहिँ, आः थन छगू जक मखु, नाना यान। छगू जक विधि मखु, छगू जक अजाःगु पति चाहिँ लँपु मखु, छगू जक तरिका मखु, तरिका तरिकागु पति यानत दु। आः उके मध्ये चाहिँ वसपोलं अले छाय् ले अबा चाहिँ यान थीथी यान माःगु ले धकाः धाःसा थन चाहिँ थ्व संसारय् गुलि नं सत्त्व प्राणीपिं चाहिँ छम्ह हे उत्ति मग्यं। गुलिं गज्याःपिं, गुलिं गज्याःपिं, गुलिं गज्याःपिं धायेबलय् व व्यक्तिया पति चाहिँ योग्यता व व्यक्तिया पति चाहिँ अवस्था स्वयाः थ्व चाहिँ छगू चाहिँ उपाय कौशल्यया आधारय् चाहिँ थ्व यानत चाहिँ देशना याना बिज्याःगु खः धकाः चाहिँ वसपोलं धयाबिज्यात। थुइत चाहिँ यानया झीसं नां कायेबलय् छगू चाहिँ श्रावक यान, मेगु चाहिँ महायान, मेगु चाहिँ वज्रयान धकाः चाहिँ थुकथं नं झीसं कयातःगु दु। हानं मेकथं स्वल धाःसा श्रावक यान, अन चाहिँ प्रत्येक बुद्ध यान, अन सम्यक सम्बुद्ध यान धकाः नं चाहिँ थथे नं चाहिँ वयाच्वंगु दु। धायेबलय् थथे चाहिँ स्वयावनेबलय् थन थीथी यानत खनाच्वनी। थ्व यानया पति अभ्यासत थन जुयाच्वंगु दु। सय्केगु पति चाहिँ झीत अझ नं अवसर दु धइगु पति जानकारी वसपोलं थ्व नामसंगीति गाथाया पति थ्व समता ज्ञान गाथा धाःगु पति गु च्याप्टर खः। व समता ज्ञान गाथाया 17औं श्लोक चाहिँ वयाच्वंगु खँयात चाहिँ वसपोलं व्याख्या यानाबिज्यात। वसपोलत यक्व यक्व सुभाय् बिसें झीथाय् थौं थ्व झीगु पति थौं धर्मचर्चाय् चाहिँ मुक्कं चाहिँ 18म्ह चाहिँ अनलाइन थन खने दु। खःसा थन 18म्ह मल्याः, आः जिगु थन छेँय् नाप चाहिँ न्याम्ह खुम्ह बा मांपिं सकलें चाहिँ दु खःसा आखन नं छलपोलपिं नं छेँय् छेँय् नं चाहिँ परिवारपिं नं च्वनाच्वंगु दयेफु। सकल धर्मपासापिं, धर्मप्रेमी श्रोतापिन्त चाहिँ हानं धन्यवाद बिसें आः प्रश्नया लागि चाहिँ ओपन याना। प्रश्न यायेत चाहिँ थ्व माइक अन याना छपिन्सं चाहिँ एकदम चिहाकः याना प्रश्न तया बिज्याफु। संक्षिप्त चाहिँ प्रश्न तया बिज्याहुँ, अले वसपोलं चाहिँ झीत चाहिँ उत्तर बिया बिज्याइ। आः प्रश्नया लागि चाहिँ इनाप यानाच्वना। जिं छगू प्रश्न दु नि, नकतिनि नाना यानं नयोपाय धाःगु हे। हजुर। खला आः यक्व यान इपिं पलाः तयेगु जुल, मला। यान नं यक्व दु जुल, व थुल, मला। अले अके नं आः स्वंगू प्यंगू यक्व नाना यान। अले चाहिँ नि लास्टय् वया एक यान फलस्थित धाः नि। अले हजुर। व छगू यानय् जक लिपा चाहिँ फल कायेगु धकाः धाःगु थें च्वं जिं स्वयेबलय् मला। अले नाना यानय् चाहिँ आः यक्व तत्त्वमति क्यने स्वया, आः झी मला, झीसं स्यू कथं थुपति यानय् चाहिँ झीसं सय्कल धाःसा ज्यू धइगु पति। आः स्वंगू प्यंगू यक्व दुगुलिं छगू जक लाइनय् वन धाःसा ज्यू, छु याःसा जी धइगु छगू धाःसा ज्यू थें च्वं। थन न्हापां झीसं यानया पति उद्देश्य व ज्ञान, एसएलसी पास जुइ धुंकाः क्लासय् वनेगु, धइगु पति छु सब्जेक्ट कयाः ब्वनेगु धइगु झीसं व बिचाः याये हला। अथे याइबलय् गुलिसित साइन्स कयाः ब्वने, साइन्स ब्वने, व धकाः अन पति खँ वइ। गुलिसित इन्जिनियरिङ कयाः ब्वने धकाः व जोड बीने मला। मस्तय्त जोड बीने। अथे जोड बियो झीसं, वया पति चित्तं याये फइ ला मफइ ला, वं ब्वने फइ ला मफइ ला, लिपा बिचय् त्वःतेगु ला, उके डाक्टर जुयावने फइ ला धइगु झीगु आँट अनुसारं जक याइने। अथे नं थःपिन्सं नं विषय वस्तु ला यक्व दु नि। व स्कुलय् ब्वनेगु, क्याम्पसय् ब्वनेगु ला। तर वया क्षमता अनुसार, ए, जिं थ्व इकोनोमिक्स कयाः जक ब्वने का, गुलि जिं इन्जिनियरिङ हे ब्वने का धकाः वया आँट अनुसारं याइने। अथे नं थन बुद्ध धर्मया पति यान धइगु नं। अथे हे आः वइत, आः थ्व संसारं झीपिं गुलि थ्व थथे यानाच्वनेगु, गथे थथे याये फइ ला, अथे याये फइ ला। झीसं निर्वाण जुयावनी का, याकनं थ्व हे छगू जन्मय् थ्व ज्ञान झीसं लाभ जूबलय् मौका थ्व यानावनीगु का धकाः उकिसं बिचाः याइपिन्सं झीसं श्रावक यान अनुसारं हे अभ्यास यायेमाल। अथे निर्वाण जुयावनी इच्छा याइपिन्सं हानं श्रावक यान बाहेक मेगु मेगु पति उखे वनाच्वने नं मज्यू का। छाय्धाःसा उकिं झीगु टाइम काइ, उकिं झीपिं विपर्यास लँय् नं लानाच्वनी का। झीपिं अरहत हे जुयावनीगु लक्ष्य खःसा, श्रावक यान अनुसारं बांलाक वया अनुसारं दुःख निवारण याना हे वनेमाल। व बाहेक मखु थ्व बुद्ध थें जाःम्ह जुया बिज्याःबलय्, छम्ह हे बुद्ध जुया बिज्याःबलय् गुलि संसारया लागि थौं 2500 वर्ष वसपोल न्ह्यः जन्मे जुयाः नं थौं तक नं वसपोलया प्रभाव आः तक नं दयाच्वनी। उलि टाइमया अन्तरय् गुलि प्राणीपिं व ज्ञान कयाः निर्वाण जुयावन जुइ मला। व ला वसपोल बुद्धया पति कारण जुल नि। तर श्रावक सारिपुत्र, मौद्गल्यायन वसपोलपिन्सं ला अथे याःगु धइगु झीसं न्यने मरु। वसपोलं बुद्धया टाइमय् ज्ञान यानाः लाभ यात, अरहत जुल, निर्वाण जुयावन, सिधल। छम्ह हे व्यक्ति व अन ज्ञान, बुद्धया ज्ञान लाना काःबलय् गथे निर्वाण जुयावन, प्राणीपिन्त सुख बिल धायेत्यंगु तुं जिं नं अथे याये फःसा ज्यू धयागु थ्व अन ज्ञान दुपिं, आइडिया दुपिनिगु लागि थ्व बोधिसत्वया पति अथवा महायानया पति थ्व देशना जुल। अथे इच्छा दुपिनिगु लागि हानं थ्व श्रावक यानया जक शिक्षा कयां मगाः, अले वसपोलपिनिगु लागि थ्व पारमिता यान अनुसारं अथवा थ्व बोधिसत्व यानया पति नवसूत्र आदि सूत्रत अध्ययन याः वनीबलय् चाहिँ उकिं वयागु लँ क्यनी का। अले व थें तुं थन वज्रयानय् झीपिं, अले थन बोधिसत्व यानया पति अभ्यास धयागु अथवा महायान धयागु पति वसपोलपिं बोधिसत्व हे जुयावनी, बुद्ध हे जुयावनी पति लक्ष्य जूगुलिं यानाः थ्व महायान व वज्रयान निगू लाइनय्, निगू किसिमं लँ दु का। अले उकी मध्ये नं थन महायान झीत छगू झीगु धारणा छु जुइ धुंकल धाःसा महायान धाल वज्रयान नं वया, महायान नं व धकाः धारणा जुइ धुंकल। तर बोधिसत्व यान अथवा पारमिता नय व मन्त्र नय धयागु निगू दु, तर निगुलिं महायान हे खः। अले उकी शिक्षा चाहिँ छु फरक जुइ धाःसा थन वज्रयानय् झीसं थ्व तन्त्रया पति विभिन्न अभ्यास याः, विभिन्न व थ्योरीत दु। गु चाहिँ थ्व महायानया सूत्रय् चाहिँ दइ मखु, महायान व थ्व वज्रयानया पति भतिचा भिन्नता दु अभ्यास अनुसारं। अले वज्रयानया अनुसारं अभ्यास यायेबलय् वया पति शास्त्र, वया सूत्रत, वया तरिकात दक्वं वज्रयान अनुसारं थुइके माल। अले थन वज्रयानया पति फरक छु धाःसा, वज्रयान धयागु छगू हे जन्मय् झीसं थुइत लाभ याना कायेगु, बुद्धत्वयात लाभ याना कायेगु धयागु पति व करा, तसकं करागु पति व अभ्यास का। तर उ किसिमं अभ्यास यानाच्वंपिं धइपिं झी थौंकन्हय् झीगु समाजय् चाहिँ खने मदु। यात धाःसा झीसं थ्व वज्रयानया अनुसारं यानावने धाल धाःसा अथे हे बांलाक थूपिं, बांलाक सःपिं, सिद्धपिं, गुरुपिं मालाः झीसं वसपोलपिनिपाखें व ज्ञान कायेमाः। अले उकिया लागि झीपिं चित्तं नं उलि हे बल्लाःपिं व झीगु वीर्यवान नं उलि हे दुपिं, झीसं स्मृति नं उलि हे बल्लाःपिं, झीगु शरीरं नं उलि हे याये फुपिं, उलि हे विश्वास दुपिं दत धाःसा, अज्याःपिं बांलाःपिं सिद्धपिं गुरुपिं मालाः झीसं अभ्यास यात धाःसा उइत लाभ याये फइ, अभ्यास याये फइ। तर महायान सूत्रया अनुसारं वन धाःसा हानं उलि वज्रयानय् थें थाकु मजू। महायान सूत्र अथवा नवसूत्रया अनुसारं वन धाःसा। अथे जुयाः आः झी आशय छु खः, चित्त छु खः? आः उखुन्हु दाइया पति रूपमा दाइया हे हिसाबं धायेका ला। धाःसा आः व स्वंगूया शास्त्रया अनुसारं छुटे मजूनि जक गु याये माली धकाः क्वेसन वःगु जुल। आः थ्व मखु, श्रावकया हिसाबं यायेबलय् अरहत लाभ याये हिसाबं वन धाःसा थुकिसिमं वनेमाः, महायान अथवा बोधिसत्व यानया अनुसारं वन धाःसा थुकथं वनेमाः, थुत शास्त्रया अनुसारं झीसं अभ्यास यायेमाः, अथवा झीपिं वज्रयानया अनुसारं वन धाःसा थ्यं थ्यंपिं गुरुपिं नाप लायेमाः, थुथु शास्त्र झीसं थुइकेमाः धकाः स्यूसा झीसं व उके दुने छु थाकु, छु अःपु धयागु व खँ शास्त्रं चाहिँ थुइका बी। अले तिनि झीके व आँट नं उ हिसाबं वइ। अथे जुयाः झीसं न्हापां शास्त्रत म्हसीके माल। गथे कि झीसं एसएलसी पास याःसा छु ब्वनेगु ले धकाः माली नि। दक्वं विद्यार्थीतय्सं न्हापां वने माली नि। अले थःगु चित्त अनुसारं, ल्वः अनुसारं उयो विषय छुटे धइथें दु। झीसं आः थ्व श्रावक व महायान व वज्रयानया पति छु छु खः धयागु विषयवस्तु थुइके माल। अले थ्व ला आफै हे उइत लुया। थ्व स्वंगुलिं सय्के माःगु जुल का। माने झीसं छोटकरीसां थुइके माःगु पति जुल का। अले मथुइकल ला नं गथे धाःसा, श्रावक यानय् गुलि नं व गम्भीर खँ इत्यादि थ्व अष्टाङ्गिक मार्ग, शील समाधि प्रज्ञाया पति खँ वयाच्वनी नि। व महायानया पति सूत्रय् मस्वइबलय् उके दुने नं वया ज्ञान दु खनी धकाः व थुइ मखु का। मथुइबलय् व जक झी थ्व श्रावक जक व खनी, व जक या तःधंगु पति खनी धकाः व भावना वइ। उके दुने व महायानया सूत्रत हेपय् यानाच्वनी का। अले उकिं झीत हानं अकुशल नं कमय् यानाच्वनी। जब उकिं नं थथे दु खनी, धाइ नि, महासतिपट्ठानया पति गु थ्व भगवान बुद्धं कना बिज्याःगु पति अरहत जुइगु लागि ज्ञान कना बिज्याःगु सूत्र दु। व हे सूत्र झन्डै झन्डै ठ्याक्कै मिले जुइगु प्रज्ञापारमिता नं दु का। व मथुइबलय्, ए, झीसं याना, महायानपिन्सं यानाच्वंगु पति प्र्याक्टिस ला श्रावकपिन्सं गु थ्व विपश्यना शिविर धकाः इत्यादि चलाच्वंगु ला महायानया प्र्याक्टिस खनी धकाः व थुयो, थुयो। अले आः गु थ्व श्रावकपिन्सं महायानय् थुयो ज्ञान मदु खनी का धकाः व बिचाः यानाच्वं, वास्तवय् उकी दुने दु खनी। अले महायानपिन्सं, ए, झी थ्व महायान यानाच्वनीपिं, महायान प्र्याक्टिस यानाच्वनीपिं श्रावकय् नं लगे जुइ ला धाइबलय्, ए, इमिसं यानाच्वं, महायानपिन्सं यानाच्वं सूत्रय् धयातःगु खँ ला, गु थ्व विपश्यनाय् हे लगे जुयाच्वंगु दु, श्रावकय् नं दु खनी धकाः व थुइके फत धाःसा ला व दक्वं समान जुयाः वनाः झीके ज्ञान हे न्ह्यःने न्ह्यःने वने फइ नि। थथे मस्यूनि, मथुइकूनि यानाः हे झीपिं भतिचा विभाजन थें व जुयाच्वंगु पति खनेदत। अथे जुयाः अभ्यास थ्व अध्ययन यानाः थुइकाः वइत छुटे छुटे यानाः झीसं गु अभ्यास याये फइ थें च्वं, उकी लगे जुल धाःसा हे तिनि झीसं निर्णय याये फइ थें च्वं। यक्व यक्व सुभाय् दु। का। मेगु प्रश्न सुयातं नं दःसा, सुयां प्रश्न दःसा न्यना बिज्याये फु। प्रश्न न्यनेबलय् चाहिँ क्यामेरा नं अन याना बिज्याःसां नं ज्यू। अले प्रश्न चाहिँ न्यनेबलय् चाहिँ ख्वाः नं झी खनी। क्यामेरा नं अन याना बिज्याःसां ज्यू, बुढाइ। क्यामेरा अन यायेगु थन मवः ला? सेम ल्याहां मरु, ल्याहां मरु का। ज्यू, ज्यू, सः, सः वयाच्वंगु दु। जि पुष्प दाइ, थःपिं थ्व धर्म नेटवर्क पहिला न्यना, उखुन्हु ट्राई यानाच्वना, थौं चाहिँ मौका वल। थौं चाहिँ गु त्रियान मध्ये, थौं चाहिँ त्रियान याना, अझ थ्व हे यान खः वल धकाः छु भतिचा चाहिँ क्लियर जू धकाः ताय्‌काच्वना। तर स्वंगू यान नं थ्व थ्व धकाः चाहिँ थ्व अलग अलग हे चाहिँ विषयवस्तु वःसा अझ बांलाइ थें च्वं। अले नकतिनि थःपिन्सं धया बिज्याःथें च्वं। महायानय् थथे दु, वज्रयानय् थथे दु, अले श्रावकयानय् थथे दु धयागु याना, मला, वज्रयान कथं थथे, महायान कथं थथे, अले श्रावकयान कथं थथे धयागु क्वछिके धया बिज्याःसा अथे बांलाइ थें च्वं। जिं न्यनागु नं, जिं नं न्यना वयाच्वनागु हिसाबं यान ला छगू हे खः। उके दुने व श्रावक यानय् महायान नं उके हे दु, वज्रयान नं उके हे दु। अझ वयाच्वंगु, झीगु आः थौंकन्हय् गु आः 2600 वर्ष लिपा धायेमाली। थ्व चाहिँ वयाच्वंगु खँ। उके माथि नं झी थ्व काठमाडौं उपत्यकाय् झी शाक्य वज्राचार्य बुद्धिस्ट दु। हजुर। झीपिं चाहिँ वज्राचार्यपिन्त चाहिँ तसकं हे थुके बारे चाहिँ मथू कारणं यानाः, थुके बारे थ्व अथवा न्यना काये मसःगु कारणं यानाः झी झी हे बिचय् भतिचा कन्फ्युज चाहिँ ए जू, जितः नं ताय्‌काच्वना। अय्‌सा क्लियर जुइगु लागि चाहिँ थःपिन्सं थ्व वज्रयान, त्रियान हे धाये धुन। त्रियान थ्व थ्व हे नि अलग अलग हे कना बिज्याःसा जिगु प्रार्थना। ज्यू, झीसं आः थ्व झीगु त टाइम चाहिँ उलि झीत मगाःगु यानाः उकित छुटे छुटे यायेत, आः थ्व चाहिँ साधारण परिचय जुल। थ्व यानया पति, विभिन्न यानया पति। आः लिपा थुइत झीसं मार्ग अथवा श्रोतापिनिगु मार्ग धाःसा, थथे क्वेसन याना बिज्यात धाःसा, थुइत शास्त्र अनुसार नं, अभ्यास अनुसार नं, थ्व सूत्रय् गथे वःगु दु, पालि सूत्रय् गथे वयाच्वंगु दु, संस्कृत महायान सूत्रय् गथे वयाच्वंगु दु, वज्रयान अनुसार गथे वयाच्वंगु दु धकाः नं झीपिं थथे वनेगु पति श्रेय। बुद्धयात नं यक्व यक्व धन्यवाद। मेगु छुं प्रश्न दःसा नकतिनि वसपोलं धयाबिज्यात, थ्व यानया पति चाहिँ छुट्टा छुट्टै यायेत असल तसकं नं बांलाः खः। आः थौं समय चाहिँ त चाहिँ स्वया, तर संक्षिप्त वसपोलं धयाबिज्याये धुंकल। श्रावक यानय् चाहिँ अरहत तक थ्यंकेगु पति विषयवस्तु खःसा, महायानय् चाहिँ सम्यक सम्बुद्ध हे जुयाः बोधिसत्व मार्ग ज्वनाः चाहिँ यक्वसित उद्धार यायेगु धयागु पति चाहिँ उद्देश्य धकाः चाहिँ धयाबिज्यात। आः व उपाय अथवा चाहिँ विधिया पति खँ चाहिँ गु बुद्धं जिज्ञासा तयाबिज्यात। आः थ्व जिज्ञासायात चाहिँ ल्यंका बिज्याहुँ। आः थ्व गुलि जिज्ञासा दत, उलि हे चाहिँ झीसं चाहिँ लुइके नं फया वइ। अथे मेगु छुं प्रश्न दःसा आह्वान यानाच्वना प्रश्नया लागि। माइक अन याना, अले पिक्चर नं अन याना चाहिँ, भिडियो नं अन याना चाहिँ प्रश्न याना बिज्याये फु। थप प्रश्न त मदुसा आः झीसं चाहिँ झीगु थौंयागु पति चाहिँ धर्मचर्चायात चाहिँ क्लोजिङ पाखे यंकेगु पति चाहिँ या, झी समय नं चाहिँ झन्डै झन्डै 8:15 जुइ धुंकल। थौं मुख्य विषयवस्तु चाहिँ थ्व नाना यान नयोपाय, जगदर्थ विभावक, अन चाहिँ यान त्रियत यनिर्यात एक यान फलस्थिते धकाः गु चाहिँ थ्व 17औं चाहिँ गाथा खः, समता ज्ञानया। थ्व गाथायात चाहिँ नाना यान धकाः चाहिँ यो खँ चाहिँ, थ्व नामसंगीति चाहिँ नाना यान, दक्व यानया पति चाहिँ थ्व सम्बोधन जुयाच्वंगु झीसं चाहिँ खनी धयो। आः चाहिँ नामसंगीति ब्वनीबलय् थ्व श्लोक थ्यनीबलय् झीत झस्के जुइमाः। ओहो, थन थुके चाहिँ दक्व यानया पति खँ नं थुके सम्बोधन जुयाच्वंगु खनी। श्रावक यानया, नाना यान धाःसा त झीसं संक्षिप्त श्रावक यान, महायान, अले वज्रयान, हानं मेगु भाषां धायेगु खःसा श्रावक यान, प्रत्येक बुद्ध यान, अन चाहिँ सम्यक सम्बोधि यान, थथे चाहिँ विभिन्न यान चाहिँ थुके चाहिँ सम्बोधन जुयाच्वंगु खनी। अले चाहिँ न्ह्यागु यान हे खःसां नं चाहिँ अथवा थ्व गाथा ला खास चाहिँ मञ्जुश्री नामसंगीतिया चाहिँ नांया पति गाथा खः। व वसपोलया गुणया चाहिँ गुणगान यानाच्वंगु खः। धायेबलय् वसपोल गज्याःम्ह ले धकाः धाःसा थ्व दक्व यान उपाय व नं स्यूम्ह खःसा बुद्धत्वया लागि चाहिँ, बुद्धत्व तक थ्यंकेगु पति चाहिँ छगू यानत चाहिँ वसपोलं चाहिँ क्वातुक चाहिँ थूम्ह, याइम्ह धइगु पति अदौ अर्थं चाहिँ थ्व चाहिँ वाक्यांश, थ्व चाहिँ पद्य चाहिँ वयाच्वंगु जुल। आः थुकिं चाहिँ जिज्ञासा, झी धर्म प्रेमीपिनि चाहिँ जिज्ञासा चाहिँ न्हापा न्हापा भति थ्व चाहिँ न्यनातःपिनि, यानया बारे न्यनातःपिनि भतिचा स्पष्ट जुल खइ। गुलिं न्यने मनं थौंतिनि जक थ्व यान धाःगु पति चाहिँ न्यना, अथवा चाहिँ भगवान बुद्धया थ्व धर्मय् थ्व यान धयागु नं दु ला धयागु पति चाहिँ थौंतिनि जक न्यनागु खःसा, थुकिं चाहिँ थप जिज्ञासा चाहिँ उत्पन्न जुल जुइमाः। व जिज्ञासायात चाहिँ ल्यंका तयाबिज्याहुँ। आः थ्व मथू, थ्व न्हापा गुलिं मन्यनागु थज्याःगु पति न्हू न्हू खँ चाहिँ गुलि धइथें चाहिँ अज्याःगु नं चाहिँ निराशा नं वये फु। अथे मयासें थुकिया बारे चाहिँ थप चाहिँ जिज्ञासा हानं झी चाहिँ थज्याःगु पति चाहिँ नापलायेबलय् अथवा व्यक्तिगत रूपं नं चाहिँ झी नापलायेबलय् छु थें, गय् थें, गन थें धकाः चाहिँ छलफल यायेगु पति चाहिँ झीत चाहिँ थ्व चाहिँ त्वः जूनि, थ्व चाहिँ छगू चाहिँ विषयवस्तु चाहिँ जूनि। वया कथं चाहिँ झीसं हाकनं हाकनं चाहिँ थुकिया विषय अझ दुने दुने गम्भीर पति विषयत चाहिँ खँ थुइकेगु बाकी दनि। थथे चाहिँ झीसं चाहिँ थ्व कार्यक्रम बिहिबार पतिं नामसंगीतिया गु गम्भीर पति चाहिँ शिक्षा खः, थ्व शिक्षायात चाहिँ थुइकेगु लागि झीसं अभ्यास प्रयास यानाच्वना। झन्डै झन्डै 1.5 वर्ष पुलावन, पुलावन। विषयवस्तु अझै यक्व दनि। थज्याःगु पति चाहिँ झीगु पति चाहिँ धर्मया पति चाहिँ चर्चा चाहिँ न्ह्याबलें न्ह्याबलें अझ नं चाहिँ न्ह्यानाच्वनेमा धइगु पति चाहिँ समेत आशिका याना। हजुर। आः झीसं थ्व श्लोकत लुमंकेगु लागि अथवा नाना यान धइगु शब्दत लुमंकेगु लागि, आः थ्व शब्द थन नामसंगीति ब्वनाच्वंपिं अथवा ब्वनेगु बानी दुपिं नं लाइनय् दुगु पति हे जुल। आः थ्व गुलिसिनं हजारौं पटक नं ब्वने धुंकल जुइ, गुलिसिनं सयौं पटक नं ब्वने धुंकल जुइ, नाना यान नयोपाय जगदर्थ विभावक धकाः। तर छु धाःगु, छु यायेत्यंगु, छु माने धइगु बिचाः मयाः जुइ। आः ला बिचाः याइ जुइ, थ्व छु धकाः। अथे जुयाः थुइत लुमंकेगु लागि हानं छगू मेगु छगू एक्जाम्पल लुमनागु का। थन नाना यान धइगु, झीसं नेवाः भाषां थुइत थाकु मजूनि ला। नाना धइगु ला विभिन्न प्रकारया धाःगु धइगु, प्रचलित भाषाय् नं वःगु खँ जुल। अथे नं यान धइगु छुं थासं छगू थासं छगू थासय् यंकेगु पति विषयत यान धकाः धाइ। गुलिं वायुयान, गुलिं मला जलयान, धकाः अथवा अन किसिमं वने। आः उकथं झीसं थौंकन्हय् झीसं व्यवहारय् नं खनाच्वंगु दु। गुलिसिनं साइकल गयाः वने, आः उके साइकलय् छम्ह जक न्ह्यःने, वयां अप्वः न्ह्यःने मखु। अथे नं गुलिसिनं ट्याक्सी गयाः वने, गुलिसिनं बस गयाः वने। अथे नं व क्षमता अनुसारं वया वस्तुलय् गु थ्व झीपिं च्वना वनेगु थाय् खः, चिज खः, व चिज वया थाय् अनुसारं, वया क्षमता अनुसारं गुलिसिनं अप्वः तयेके फु जुयाच्वनी, गुलिसिनं निम्ह जक तयेके फु जुयाच्वनी। अथे थें तुं आः थन नाना यान धयागु। जब झीपिं एयरपोर्टय् वनी नि, एयरपोर्टय् ग्राउन्डय् ठ्याक्क वनी नि, वनेसाथ एयरपोर्टय् गन, वनेसाथ गुलिं चाहिँ छम्ह जक मनू न्ह्यःने बुटी जुयाच्वनी प्लेन तन। यान धयागु प्लेन हे का, भेहिकल का धाइ। यान धयागु प्लेनय् च्वना वनेगु चिज ला। आः छम्ह जक न्ह्यःने वनी, झीपिं आः न्याम्ह खुम्ह च्वना वनी धकाः व झीपिं स्वये फइ मखु। अथे नं गुलिं चाहिँ आः व 100 जवान जक न्ह्यःने जुयाच्वनी। आः गुलिं गुलिं चाहिँ प्लेनत 200, 200 तल्ला, 300 तल्ला दुगु नं अन नं प्लेन जुयाच्वनी। थथे वया क्षमता अनुसारं वं गुलि कभर याये फु अनुसारं व व्यवहार व याइगु जुल। थथे हे झीसं व फाइदा बियु अथवा व्यवहार याइगु यात हे थन नाना यान धाःगु खः धकाः। थ्व प्लेनया उदाहरण कयाः नं गुलिं निम्ह जक मनू न्ह्यः, वयां प्लेन हे खःसां नं निम्ह अप्वः मन्ह्यः। व धयागु वया चित्त निम्ह जक न्ह्यः। अथे नं गुलिं चाहिँ आः छेँय् मयाकं न्ह्यः। व थें नं गुलिं चाहिँ हानं 20 जवान, 30 जवान पं मन्ह्यः। आः व थें नं गुलिं गुलिं आः दुई दुई तल्ला, 500, 600 मनू नं तये यंकेगु प्लेनत दु। थथे जुयाः व चले याइम्हसिया स्वभाव अनुसारं, प्लेनया साइज अनुसारं, उद्देश्य अनुसारं व विभाजन जुयाच्वंगु खः धकाः थथे धकाः नं थुइकूसां नं थुइत भतिचा लुमंके अःपुइ ला अथवा पाठ यायेबलय् झीत थ्व शब्दयात, शब्दं चाहिँ थथे धयाच्वंगु खः धकाः थुइके फइ ला धकाः जिं थुइत नं छकः थप याना। यक्व यक्व सुभाय् दु, पुष्प दाइ। आः सकसितं नं थुलि खँ वसपोलं कना बिज्याये धुंकाः चाहिँ थ्व यान धयागु पति शब्द चाहिँ भतिचा चाहिँ मनय् दुहां वन खइ, अथवा व यान गजाउ जुइ ले धकाः नकतिनि वसपोलं गु चाहिँ उपमा बिया बिज्यात। थ्व चाहिँ छौ प्रकारं चाहिँ प्लेन थें खः। व क्यापासिटी अनुसार ग्वःम्ह गुलि तरे जुइ धइगु पति चाहिँ अजाउ पति क्यापासिटी अनुसार थ्व यान चाहिँ सुटे जुयाच्वंगु सिबय् थ्व ज्ञानय् चाहिँ थ्व चाहिँ क्वह्यंगु, थ्व चाहिँ च्वय् लाःगु धइगु पति कथं चाहिँ मखु धकाः वसपोलं न्हापालाक हे सुरु हे धया बिज्यात। दक्व हे चाहिँ निर्वाणय् थ्यंकेगु पति खः। तर थः जक निर्वाणय् थ्यनेगु व सकसितं नं चाहिँ कःघानाः चाहिँ निर्वाणय् यंकेत समेत हे चाहिँ ग्वाहालि यायेगु पति चाहिँ व निगू चाहिँ किसिमं चाहिँ थ्व चाहिँ वयाच्वंगु धकाः चाहिँ वसपोलं धया बिज्यात। आः थुके थप अध्ययन यायेगु, थःगु चिन्तन, आः थौं ला श्रुतमय प्रज्ञा जक जुल। वसपोलं चाहिँ गु धया बिज्याःगु सकसिनं नं न्यना बिज्यात। आः व न्यना बिज्याःगुत चाहिँ हाकनं चिन्तन यायेमानि, हानं थप अध्ययन यायेमानि, हानं थप न्यनेकने यायेमानि। अथें थौं छकः न्यनाः अथें त्वःफिका छ्वल धाःसा ला थुके खास लाभ यक्व दइ मखु। तर चाहिँ छलपोल छिकपिं तसकं चाहिँ धर्मय् इच्छा दुपिं, यक्व हे चाहिँ थुके अध्ययन यानाच्वना बिज्याःपिं सकलें चाहिँ थुके थप चाहिँ अध्ययन यानाः, थप चाहिँ थुकेत चाहिँ चिन्तन यानाः, अले अझ अभ्यासय् तक चाहिँ बिज्याइ धइगु पति समेत चाहिँ भलसा कयाः थौं झीत चाहिँ सद्धर्म चर्चा, धर्म देशना यायेत बिज्याःम्ह वसपोल पुष्पराज बज्राचार्य वसपोल गुरुयात चाहिँ यक्व यक्व कृतज्ञता देछासें सकल थौं सहभागीपिं करिब चाहिँ थन 18 जवान चाहिँ अनलाइन खनेदुसा, थ्व अनलाइन खने मरुपिं बाकी ल्यूने च्वना बिज्याःपिं सकसित समेत चाहिँ यक्व यक्व चाहिँ साधुवाद देछानाच्वना। झीसं गु थ्व 1-1.5 घण्टाया भित्रय् चाहिँ प्राप्त यानागु पुण्य खः। थ्व पुण्य चाहिँ सकल सद्गति च्वंपिं, खड्गति च्वंपिं प्राणीपिं दक्वसित चाहिँ थुकिं चाहिँ उद्धार जुइमा धयागु पति आधारय् झीसं चाहिँ उकिया लागि चाहिँ पुण्य परिणामना चाहिँ यागु पति थ्व गाथा ब्वने। थ्व गाथा चाहिँ आखन स्क्रिनय् चाहिँ वल जुइ पक्का नं। व गाथा ब्वनाः चाहिँ सकसिनं चाहिँ छकः चाहिँ पुण्य परिणामना यायेगु चाहिँ याये।